चाचा, का करत हस? खजाना खोजत हंव रे, ये हमर पुरखा मन के ना खजाना गड़े हे। तोला कइसे पता ये हमर पुरखा मन के खजाना गड़े हे? एती आ बे, कोनो सुन लिही। कल रात को ना सपना में बबा आए रहिस, वही ह बताए हे कि जाम पेड़ के नीचे ना वो खजाना छुपा के गे हे, वही ला खोजत हंव। आज तो हमन अमीर बनने वाला हन रे। हट चाचा, ते थक गे होबे, मोला खोदन दे। बने खोद रे। या! चाचा, खजाना दिख गे। कहाँ, कहाँ मिल गे? मैं बोले रहेंव ना खजाना हे करके। हव चाचा, सही बोले रहे। चाचा, मैं अपन हाथ से खोलहूँ। अच्छा, ले खोल। ई काय? चीरा चड्डी, यही तोर खजाना हे चाचा? गारी भर मत देबे भाई। अरे, इही ला तो खोजत रहेंव रे। एला मोर सेटिंग ह मोर बर्थडे गिफ्ट में दे रहिस रे, यही मोर लिए खजाना हरे। फालतू के मेहनत करवात हे कलवा हा, पूरा खाना ल पचा दिस। एला तो आज नहीं छोड़ंव रे।